मेरा बेटा कारगिल युद्ध में शहीद हो गए, कैप्टन उमंग भारद्वाज। लेकिन मैं अपने बेटे और पोते किसी को भी आर्मी में जाना बिल्कुल पसंद नहीं करूंगी और जाने भी देना नहीं चाहती। ठीक है, जो आर्मी की हालात है इतनी खराब हो चुकी, कारगिल युद्ध की जो अभी वो मनाया जा रहा है, उनके पास जूते तक नहीं थे आर्मी में पहाड़ों में चढ़ने के लिए। जवान ऑफिसरों को पहाड़ों पर चढ़ाया गया है। किस लिए मारे गए? जिनकी ट्रेनिंग भी पूरी नहीं हुई। क्यों कारगिल युद्ध में भेजे गए बच्चे? वो माए नहीं थी जिन्होंने पाल पाल के अपने ऑफिसर बनाए थे? क्यों नहीं ट्रेनिंग दे दे के भेजे गए सरकार ने? अपने बच्चे जाते नहीं है और बाकी बच्चों को मरवा देते हैं ले जाकर। कहाँ रहती है सरकार फिर उसके बाद? आप बताइए सरकार को क्यों लोग आर्मी में जाएंगे? मैं तो कहती एक को भी आर्मी में नहीं जाना चाहिए। और मेरे स्कूल के अंदर 400 बच्चे पास आउट होते हैं 12th से, एक भी बच्चा जाना नहीं चाहता आर्मी के अंदर। एक भी नहीं कहता कि हम आर्मी में जाएंगे। से ही आप लोग सब बैठे हैं। माय सन इन लॉ, ही इज ऑल्सो कर्नल इन द आर्मी, वो भी बैठे हुए थे डाइनिंग टेबल पे। इफ्तारी के लिए बिल्कुल 10-1 मिनट रह गए हुए थे। ही स्टार्टेड टेकिंग इंटरव्यू ऑफ एवरीबडी। मुझे कहते हैं माँ ऐसे ही बैठे हो, बार बेल बजे और कोई कहे अली का तबूत आया तो आपकी क्या हालत हो? और आई लुक्ड एट हिम लाइक अली। मैंने कहा अली कोई टाइम कैसा होता है बेटा, व्हाट आर यू टॉकिंग? मैं ये कह के उसको मैं किचन में चली गई, लेकिन ही वॉज इंसिस्टिंग समथिंग। हमें शऊर नहीं था, ही न्यू एवरीथिंग व्हाट वाज कमिंग इन हिज लाइफ। फिर अपने अब्बू को कहते हैं, इसी तरीके सारी बहनों को एम ही चेक बुक निकाल के अपनी छोटी सिस्टर को कहता है दिस इज़ 1 लाख रुपये, मेरे खून पसीने की कमाई है और बर्फ़ की कमाई है। आई वॉन्ट कि मैं अगर नहीं रहूँगा ना, वापस नहीं आऊँगा, तो ये तुम्हारी शादी के खाने के लिए। एंड आई गिव दैट चेक टू माई डॉटर। ये कितने दिन पहले की बात बता रही हूँ? 15 डेज पहले। वो जुमातुल विदा था, उसके बाद 26 रमज़ान थी जिस दिन ये चला गया घर से खुदा हाफिज करके हमें। और 27 वाले दिन शहीद हो गए। हालांकि उसकी छुट्टी सीओ ने एक्सटेंड कर दी थी। फोन आया कि तुम मक्सी ईद करके आना, लेकिन बाय दैट टाइम बेटा तुम ए ग्रेड सोल्जर के बच्चे हो, ए ग्रेड सोल्जर हो, गो बैक ऑन ड्यूटी पे टाइम पे जाओ, नो एक्सटेंशन। वो अच्छा सोल्जर नहीं होता जो छुट्टी बढ़ाने की रिक्वेस्ट करता है। एंड ओवर देयर ऑन द डाइनिंग टेबल बिफोर लीविंग ही सेड माँ मैं आपको बताऊँ, मैंने वहाँ पे ना, आप ख्वाब नहीं समझेंगी, मैंने हकीकत देखी सियाचिन में। मैंने कहा व्हाट डिड यू सी? कहते हैं ऐसे मेरी टाइम वहाँ पे टर्न बाय टर्न ड्यूटी होती है। कहते हैं रात को कोई 2:30 बजे मेरी ड्यूटी बनी और मुझे मेरे आके जवान ने कहा कि सर उठे, अभी आपकी ड्यूटी है तो ज़रा बाहर जाके ड्यूटी दें। कहते हैं माँ जैसे ही मैं बाहर आया हूँ, बैनेट मैंने बर्फ में रखी है, डाली है, एंड मैंने घुमाया नजरें पहाड़ों की तरफ सारी, जस्ट लुकिंग द इंटेंसिविटी। एट दैट टाइम ही वाज ऑन दैट पोस्ट व्हिच इज कॉल्ड लबैक, वेयर गॉड इज 0 मीटर। ओह माय गॉड, 0। हमेशा कहता था माँ मुझे यूं लगता है कि मैं ऊपर हाथ करूंगा तो मुझे खुदा कहेगा अस्सलाम वालेकुम। इतनी हाईएस्ट पोस्ट पे। और मैंने उसको कहा, मैंने कहा बेटा, कहता मैंने वहाँ पे ख्वाब कहता माँ मैं समझा मैं ख्वाब देख रहा हूँ। कहते मैं बाहर निकला हूँ तो मुझे इतनी खूबसूरत सियाचिन की पहाड़ों से आवाज आई अजान की। कहते जैसे खाना काबा की अजान होती है ना, इस तरीके की अजान। कहते माँ आप सोच नहीं सकती हो कि मैंने इधर देखा उधर देखा, ये कहाँ से आवाज आ रही? कहते मैंने कहा शायद मेरे शऊर में है। और कहते अपने आप से ही मैंने कहा मक्सी तहज्जुद का टाइम है, अब तेरे पे लाजिम हो गया तहज्जुद पढ़। और वहाँ उसने तहज्जुद पढ़ी, बाहर तहज्जुद पढ़ी। और कहते हैं जैसे ही मैंने नमाज पढ़ के मैंने अल्लाह अकबर सलाम फेरा, कहते हैं माँ मेरा अल्लाह जानता है कि मैं झूठ नहीं कह रहा हूँ, मैंने 2,500-3 हज़ार सफ़ों का मर्द देखे, इतनी बड़ी दाढ़ियाँ और उनके सफ़ेद लिबास, उन्होंने मेरे साथ नमाज पढ़ी। जैसे मैंने अल्लाह अकबर अस्सलाम वालेकुम कहा, उन्होंने भी कहा अस्सलाम वालेकुम। और कहता है माँ मुझे खड़े खड़े, मैंने कहा ये ख्वाब है। कहते मैंने अपनी ज़ोर से अपने आप को काटा और फिर कहते मैंने कहा नहीं ख्वाब नहीं, तो हकीकत देख रहा हूँ मैं। और कहते फिर मैंने अपने आप को फील किया और मुझे 104 से कम बुखार नहीं था। आई केम इनसाइड द इग्लू और मैंने आके अपने जवान से कहा चाय बनाओ जल्दी करो। कहता साहब 2 मिनट भी आपने ड्यूटी नहीं दिया और आप अंदर आ गए हो, ये तो कोई बात ना हुई। कहता है देखो समंदर खान, उसका सरजमीन उसके बैटमैन का नाम था। कहता है सरजमीन तुम हमेशा मुझे कसीदे सुनाते हो, कभी तुम्हें वहाँ एक दाढ़ी वाला नजर आया, कभी तुम बर्फ क्रेविस में गिरने लगे थे तो तुम्हें किसी ने हाथ से पकड़ के बाहर निकाल दिया। तो आज मुझे जो तुम सुनाओगे ना, मैं तुम्हारा मजाक भी नहीं उड़ाऊंगा
اور میں کیونکہ تمہیں میں نے جھوٹا خود بھی نہیں دیکھا ہے، کہوں میں نے گا. خود وہ دیکھا. کہتا ہے صاحب جی آپ یہ ہم کو بتاؤ کہ آپ نے کیا دیکھا آج جو آج ہماری باتوں کو سچ مان رہے ہو. آپ کا دل چاہتا تھا وہ کبھی آپ کو جھنڈے والی گاڑی میں لے کے جائے؟ بہت زیادہ. اور یہ بھی اس نے مجھے یہ الفاظ مجھے یہ کہے. میں نے اس کو کہتا ماں تابوت آ جائے گا تو پھر. میں نے کہا بیٹا, کہتا ماں آپ کی اس کے علاوہ کیا خواہش ہے؟ میں نے کہا بیٹا میری زندگی کی آخری خواہش ہے کہ تمہارے ابو نے مجھے جھنڈے والی گاڑی میں نہیں بٹھایا. آئی وانٹ کہ یو بیکم اے جرنل اینڈ آئی سٹ ان یور کار. اوہ مائی گاڈ. تو اتنے لاشعوری سے شائستہ بیٹا اس نے یوں کالر اوپر کر کے کہتا ماں سوچ کو تھوڑا اور اونچا کر لو. میں نے کہا واٹ ڈو یو مین سوچ کو اونچا؟ جرنل کی گاڑی سے اونچا کیا ہوگا؟ کیا ہوگا؟ صحیح بات. تو مجھے کہتے ہیں ماں تیرے آگے میں جھنڈا سر نگوں کر دوں گا. کہتے ہیں یہ جھنڈے والی گاڑی تو بہت چھوٹی سی چیز ہے جس کی آپ نے خواہش کی ہے ماں. اینڈ ایگزیکٹلی آفٹر 15 days دیٹ فلیگ واز ان فرنٹ آف می آن دا باڈی آف مائی سن. 5 دن میرا بیٹا برف کے نیچے دبا رہا ہے. ریسکیو پارٹی نے جا کے اس کو نکالا ہے. ادھر سے شیلیں اوپر سے برفیں گرتی رہی ہیں. پہاڑ پورا بن گیا ان کی 5 لوگوں کی 6 لوگوں کی باڈیز کے اوپر. اور میرے ساتھ کرنل صاحب یہی ایک بات کہتے رہے بچہ زخمی ہوا ہے کچھ نہیں ہوا فکر نہ کرو ٹھیک ہو جائے گا. اس سے پہلے کہ میں بریک لوں, یہ کیپٹن صاحب کا, کیپٹن شہید کا لاسٹ لیٹر ہے جو اس وقت میرے ہاتھ میں ہے. اس کی ٹرانسلیشن میرے پاس ہے. انہوں نے اپنے گھر والوں کے لیے لکھ کر یہ رکھا ہوا تھا جانے سے پہلے. یہ میں پڑھنا چاہوں گی, پھر میں بریک لوں گی اور اس کے بعد اپنے آج کے سارے ہیروز کو آپ سے ملواؤں گی. کیپٹن صاحب نے لکھا تھا, میرے پیارے والدین, بہن بھائی, برائے کرم اپنے آنسوؤں کو کنٹرول کریں. آپ سب کو فخر ہونا چاہیے کہ آپ کے بیٹے نے ملک اور قوم کے لیے اپنی جان کا نذرانہ پیش کیا ہے. امی جی, مجھے معلوم ہے کہ ایسی صورتحال پر قابو کرنا آپ کے لیے مشکل ہے, لیکن یہ تو زندگی کا ایک حصہ ہے. میری شہادت کے بعد میری چند ایک خواہشات ہیں. کوئی جمعرات وغیرہ نہیں ہوگی. اگر کوئی میرے لیے کچھ کرنا چاہتا ہے تو وہ صرف قرآن پاک پڑھے. میں نے یونٹ کی کمانڈو ٹیم کو 1500 روپے دینے ہیں جس نے میرے ساتھ چھمپ میں حصہ لیا تھا. گلبرگ والے پیٹرول پمپ پر پنچر والے کو 820 روپے دیے ہیں. میری قبر اسلامی قوانین کے مطابق ہونی چاہیے اور یونٹ میں کابل 40 بلوچ میں دینا ہے. مجھے کسی کے ساتھ کوئی رنجش نہیں ہے. میرے لیے میرے والدین اور میری فیملی سب سے اچھی ہے. امی ابو, میں آپ کو بہت پیار کرتا ہوں اور سمجھ لیں کہ میں مردہ نہیں ہوں, میں زندہ رہوں گا. اے پتر ہٹاتے نہیں وگتے. ہنی, چھوٹے بھائی کا جو بیٹا ہے اس کو بلوچ ریجمنٹ میں جانا چاہیے. خدا حافظ. آپ کا کیپٹن علی مقصی. یہیں پہ ہم ایک بریک لیتے ہیں. بریک کے بعد واپس آئیں گے اور آپ کو ملوائیں گے اپنے آج کے سارے ہیروز.